रात में हमरा ससुर के कोठरी ले चीखे के आवाज आवत रहे। हमर सास बहुते पहले ही मर गई रहली। ससुर के रात जाने खातिर एक रात हम उनका कोठरी में लुका गईनी। फिर ससुर जवन कैले, तौबा तौबा। जब हम पहला बेर उ दिल दहला देवे वाला चीख सुननी तो हम पूरा तरह से डरा गई रही। हम गहरा नींद से चौंक के जाग गई रहनी और ये चीखे चिल्लाए के आवाज पूरा हवेली में गूंजत रहे। चारों ओर सन्नाटा रहे। हमरा कोठरी में बहुते अन्हार रहे। हम हाथ से टटोल के साइड के टेबल के लैंप जरा देनी। हम घड़ी के ओरी देखनी तो रात के 2 बजत रहे। आ चीखे के आवाज गूंजत रहे। हमें देख के अचरज में पड़ गईनी कि हमरा बगल में लेटल हमार मर्द विराट अभी भी गहरा नींद में बाड़े। अतना शोर शराबा में वो कैसे सूत सकत रहले। अभी काल्हे त हम विराट के दुल्हन बन के एह घर में आयल रहनी। हमार बियाह बड़ा धूमधाम से विराट ले भइल रहे। हम बहुते अमीर खानदान के पतोह बनल रहनी। हमहू एगो अमीर खानदान के रहनी। हमरा ससुर बहुते देख रेख करे वाला इंसान रहले। हम उनका व्यवहार के बहुते बढ़िया ले जानत रहनी। विराट से हमार प्रेम वाला बियाह भइल रहे। हमनी के एक दूसरा के एगो बियाह में पसंद कैले रहनी जा औरी उहवे से फोन पर बात करे शुरू हो गए रहे। हमनी के दोनों जना अमीर परिवार के रहनी जा। से एह रिश्ता पर केहू के कोनो आपत्ति ना रहे। बियाह के पहला रात रहे और ठीक ओही रात हम ई हल्ला सुननी। एगो लड़की के चीखे के आवाज आवत रहे, जैसे ऊ केहू से मदद खातिर बोलावत होखस। पहले तो हम सोचनी कि कोठरी से बाहर निकल के देखल जाओ कि केकर आवाज है। एक घड़ी इतना जोर से के चिल्लात बा। बाकिर हम एक दिन के दुल्हन रहनी। हम ऐसे कैसे मुंह उठा के कोठरी ले बहरी निकल सकत रहनी। ऊ आवाज आधा घंटा ले गूंजत रहल, जेकरा बाद सन्नाटा पसर गई। विराट के सूतल देख के हम अचरज में पड़ गईनी कि अतना हल्ला में ऊ कैसे सूत सकत रहले। बाकी कुछ देर बाद आवाज रुक गई, जैसे कबो कोनो हल्ला ना भइल होखे। हम फेर लेट गईनी। अब नींद हमरा आँख ले बहुते दूर हो गई रहे। हमार मन बार बार वो चिल्लाए वाला लड़की के ओर जात रहे कि ऊ के रहली आ ऊ ऐसे काहे चिल्लात रहली आ उनकर आवाज पर सब ही चुप काहे रहे। ना तो हलचल मच जाए के चाहत रहे। फिर हमरा तनी डर लेखा बुझाए लगल, काहे कि जहाँ ई हवेली बनल रहे ओहिजा बस जंगल रहे। गांव त 3-4 मील दूर रहे। हम कुछ दिन खातिर गांव में आयल रहनी, काहे कि हमरा शहर में ही रहे के रहे। बियाह से पहले इहे बात तय भइल रहे। आ शहर में भी एह लोग के बंगला बहुते सुंदर रहे आ हवेली अतना बड़ रहे कि पता ना कितना कोठरी बनल रहे। यहाँ के बगीचा बहुते बड़ रहे। हमरा त ए हवेली में घुसते महल जैसन लागे लागल रहे। हम बस तनी सा नजर डलले रहनी। बाकी एहजा के समृद्धि देख के हमार आँख चुंधिया गल रहे। हमार कोठरी फूल आ मोमबत्ती से सजावल रहे। हम अपना पर कतनो गुरूर करीती उ कम रहे। हमनी के दोनों जना के देख के सब लोग चांद और सूरज के जोड़ी कहत रहे। बाकी आज रात के जवन कुछ हम सुनले रहनी, हमार दिमाग काम कइल बंद कर देले रहे। पता न कब सोचत सोचत हम फिर से नींद के दुनिया में चल गनी। सवेरे विराट प्यार मुस्कान के साथे हमरा के जगावत रहले। ऊ कहले कि उठी मैडम, ई कोनो शहर ना हा जहाँ आराम से तान के सूत सकेनी। हम धीरे धीरे आँख खोलनी तो ऊ जाग गए रहले। विराट बिछौना से उठ के अपन कपड़ा निकालत रहले। ऊ हमरा के बतौले कि तुहार कपड़ा ड्रेसिंग रूम में बा, उहे पहिरे के बा। हमरा से ई कह के ऊ वॉशरूम में चल गए। हम आराम से उठ के बैठ गईनी। पहले तो हमरा लागल कि शायद रात के घटना हमार कोनो बहाना भरम ह। हम इहे सोचते सोचते ड्रेसिंग रूम में चल गईनी, जवन हमरा खुद के कोठरी में ही बनल रहे। अतना भारी भरकम जोड़ा देख के हमार आँख फटल रह गई। हम वो ड्रेस
नहैला के बाद बहुते मुश्किल से पहन ले रहनी। विराट कोठरी ले निकल गए रहले त कुछ लड़की हमरा से पूछ के हमरा कोठरी में आईली और हमरा के गहना पहरावे लगली और तैयार करे लगली। जब हम सज धज के बाहर निकलनी तो हमार ससुर सामने सोफा पर बैठल रहले। वो हमरा के देख के मुस्कुराए लगले। फिर हमरा लगे आके हमरा पर कई हजार रुपया के नोटन के बारिश करके हमार स्वागत कैलन। फिर वो हमरा के बहरी ले गईले जहाँ गांव के मेहरारू सब हमरा के देखे खातिर इंतजार करत रहली। पता ना कतना देर ले उ सब हमार झलक पावे खातिर गर्मी आ घाम में बैठल रहली। हमार ससुर कहले कि ई हमनी के घर के नई मालकाइन है। विराट के मेहरारू सब मेहरारू हमरा के प्रणाम करे लगली। हम तनी देर उहवा ना रह पौनी। तेज धूप से हमार हालत खराब हो गई रहे। हम जल्दी से भीतर जाके एसी चालू करके अपना कोठरी में बैठ गईनी। दिन भर लगातार लोगन के आवाजाही लागल रहे। विराट से हमार मुलाकात रात में ही भई, ना तो उ दिन भर मर्दन के संगे रहले। गांव में कुछ औरी रस्म और रिवाज होला। मर्द मेहरारू एक संगे कम और दूसरा के संगे ज्यादा समय बितावेले। हमरा साथे भी ऐसने भई। रात तक हम थाक के चूर हो गए रहनी। यही से लेटते ही हमरा नींद आ गई। अब विराट हमरा ले कहे लगले कि गांव के माहौल से तू परेशान हो गई बाड़ू। वो हमरा ओरी प्यार से देख ले। फिर हम आँख खोल के तनी मुस्कान देनी। हम कहनी कि विराट बस जल्दी से शहर वापस जाए के सोची। हमरा ऐसन माहौल की आदत नहीं खे। पता न काहे हमरा बात पर विराट के मुस्कान गायब हो गई रहे। फिर वो बिछौना पर टेक लगा के बैठ गइलन और कहे लगले कि अभी ई संभव नहीं खे, बाकी हम कोशिश करब। हम नींद में रहला के बादो आँख खोल के उनका के घूरे लगनी। विराट, हम 2 दिन ले बेसी गांव में ना रह सकत बानी। ई बात रौरा बढ़िया से जानत बानी। हमरा घुटन होखेला एहजा के रहन सहन और पहनावा ले। अजीब घुटन वाला माहौल बा इहवा के। हम नइखी रह सकत। हमार बात सुनला के बाद वो गहरा सोच में डूब गईले। वो सिगरेट निकाल के लाइटर से जरा के सिगरेट पिए लगले। हम नींद में चूर रहनी, एहले हम सूत गईनी। रात में फिर से वही शोर से हमार नींद खुल गई रहे। उहे एगो लड़की के चीखल चिल्लाइल अपना के बचावे खातिर मदद मांगल। हम तुरंते उठ के बैठ गईनी और विराट के भी जगौनी। उ नींद में हमरा ओर देखे लगले। हम कहनी कि विराट, केहू के चिल्लाए के आवाज आवत बा। हमरा बात पर विराट अपन नजर चुरावे लगलन और पूछले कि कैसन आवाज। हमरा इहवा कोनो आवाज नइखे सुनाई देत। उनका से ई बात सुन के हम अचरज में पड़ गईनी। ई कैसे संभव बाटे? हमरा त लड़की के चिल्लाए के आवाज सुनाई देत रहे, बाकी विराट के नइखे आवत। हम अचरज से विराट के ओर देखनी। हम कहनी कि रौरा एह लड़की के आवाज नइखे सुनाई देत। कहलन कि ना, हमरा कोनो आवाज नइखे सुनाई देत। हम सुतल बानी, हमरा के परेशान मत कर। ई कह के उ फेरू ले सूत गई रहले और डर के चलते हमार हालत खराब रहे। का ई आवाज खाली हमरे के सुनात रहे? एकर मतलब कोनो भूत प्रेत? ई सोच के हम कांपे लागल रहनी। डर के चलते हम विराट से चिपक के लेट गईनी। हमार दिल जोर से धड़कत रहे। अब तो हमरा एक दिन खातिर भी ए हवेली में ना रुके के रहे। हमरा भूत प्रेत से बहुते डर लागत रहे। अगला दिन सवेरे हम विराट से शहर जाए के कहे लगनी। हम कहनी हमरा वापस शहर जाए के बा। हमरा डर लागत बा। हमरा यहाँ 2 दिन से चिल्लाए के आवाज सुनाई देता, जैसे कोनो लड़की मदद के गुहार लगावत होखे। हम एहजा नइखी रह सकत। डर के चलते हमरा लागल कि हम अभी रो देब। आ विराट हमार मुंह ध्यान से देखत रहले। उ बार बार नजर चुरावत रहले। उ हमरा ले कहे लगले, कई बरिस ले ए हवेली में यही तरह के साया बाटे। केहू केहू के ही ऐसा आवाज सुनाई देला जैसे कि तोहरा के देता, बाकी उ साया हमनी के कबो नुकसान ना पहुँचौलस। ना तो हमार भौजाई लोग यहाँ रह सकत रहे। विराट के कोनो बात से हमरा राहत ना मिलल। हमरा बस शहर जाए के इंतजार रहे।
सवेरे नाश्ता के बेरी हमार ससुर विराट ले पूछले कि तू शहर कब जात पाड़ा। ई सुन के विराट के चाय के कप उनका हाथ में ही रह गई। बाकिर हम मन ही मन खुश रहनी कि केहू तो हमरा के गांव से शहर भेजे के ख्याल आयल। विराट कहले कि बाबूजी जवन राउर आदेश। विराट बहुते मुश्किल से ई बात कहले रहले। वो अपने बाबूजी से बहुते डरात रहले। ससुर कहले आज शाम तक शहर जाए के तैयारी करा और ओहिजा के काम देखा। हम खुशी के मारे फूलल ना समात रहनी। हम जल्दी से चाय खत्म करके कुर्सी के पीछे करके खड़ा हो गईनी। तो ससुर हमरा ले पूछले कि दुल्हीन आज तो ठीक से नाश्ता काहे न खैलू। हम कहनी कि हमरा आपन और विराट के पैकिंग भी करे के बा, सांझ तक जाए के बा तो समय लाग जाई। हमार बात सुनला के बाद ससुर विराट के घूरे लगले आ कहले कि तू दुल्हीन से ई नइखा बतौले कि अब ऊ यहाँ रही हैं। ई बात हमरा दिल पे लागल। हम अचरज से विराट के ओर देखनी। ऊ कहलन कि हम भुला गए रहनी बाबूजी। हमार ससुर तब हमरा ले कहे लगले कि बेटा तू अब हमार इज्जत हुआ। हमनी के घर के मेहरारू हवेली ले बहरी ना गोड़ रखेली सा, तू इहे रहबू, शहर तबस विराट जे हैं। ई सुन के हम स्तब्ध रह गईनी कि विराट हमरा के ई बात पहले ना बतौले रहले। ऊ इहे कहले रहले कि हमरा कुछ दिन गांव में रहे के पड़ी, फिर ऊ हमरा के अपना संगे शहर ले जे हैं। हम खीस से उठ के कोठरी में चल गईनी। हमरा से झूठ बोलल गई रहे। कुछ देर बाद विराट कोठरी में अइले। हम रोवे लगनी। हम कहनी कि हम एह भूत बंगला में ना रहब। रउरा हमरा ले कहले रहनी कि हमने के शहर में रहब जा। रउरा जाके अपना बाबूजी के बता देही। हमार बात सुनला के बाद वो हमरा लगे बैठ के बहुत प्यार से कहले कि हम अभी तोहरा के शहर नहीं ले जा सकत, बस कुछ महीना यहाँ रहला वैसे ही जैसे यहाँ के मेहरारू लोग रहत बाड़ी, फिर हम तोहरा के शहर ले जाए। हम कहनी कि तोहरा बिना हम एहिजा ना रहब। रात के वो चिल्लाए की आवाज हमार जान निकाल दही। हमरा बहुते डर लागेला। वो हमरा ले कहे लगले उस चीखे के आवाज पर ध्यान मत दिहा, वो जे भी होखे तोहरा के कुछ ना करी है। ई हम तोहरा ले वादा कर सकेनी। तू बस अपन कोठारी बंद रखिया और राती के बिल्कुल बाहर नत निकलिया। विराट के बात तक हमरा के औरी डिला दिले रहे। हम कहनी कि हम राती के एक कोठारी में अकेले ना सुत सकेनी। विराट कुछ देर सोचला के बाद कहलन कि कोनो बात नहीं खे, हम बाबूजी से कह के एगो नौकरानी के इंतजाम करा दे। उ तहरा साथे एक कोठारी में सूत जई हैं। बाकी तू तो बस कोशिश करिहा कि बाबूजी के तोहरा ले कोनो शिकायत न थोखे। हम एक बात पर अपन माथा हिला देनी। विराट साँझ के शहर खातिर निकल गए रहले। हम अकेले रह गईनी। रात में हमरा कोठारी में एगो नौकरानी हमरा संगे सूते लागल रही। उ जमीन पर अपन बिछौना बिछावत रहली और लेट जात रहली। राती के जब भी चीखे के आवाज आवत रहे तो हमार आँख खुल जात रहे। हम महसूस करत रही कि जौना बगत चीखे के आवाज आवे तो उ नौकरानी भी करवट बदलत रहत रहली। हमरा शक होखे लागल रहे कि शायद उहो उ आवाज सुन सकेली। कई बेर हम नौकरानी ले चीखे के बारे में पूछनी तो उनकर चेहरा पियर हो जात रहे और उ डरा जात रहली। फिर ना में मुड़ी हिलावे लागत रहली और कहे लागत रही कि उ ऐसन कौनो आवाज कब्बो ना सुनले बाड़ी। हम उनका डर से अंदाजा लगा ले रहनी कि कहानी कुछ और बा। हम कहनी कि हम जानत बानी कि तोहरा भी उ आवाज सुनाई देला। हमार बात सुनला के बाद उ हमरा सोझा हाथ जोड़ के कहली कि हवेली में केहू से एह बात के जिक्र मत करब, ना तो बहुते खराब हो जाई। ओह नौकरानी के बात सुनला के बाद हमरा जाने के चाह होखे लागल कि उ पूरा मामला का बा। रात में उ चीख सुन के हम ठान लेहनी कि सच्चाई का बा हम पता लगा के रहब। काहे कि कहीं ना कहीं हमरा विश्वास हो गई रहे कि ई मामला भूत प्रेत के नहीं खे। रात के चिल्लाए की आवाज सुन के हम उठ के खड़ा हो गईनी। चुपचाप अपना कोठरी के द्वार पर आके धीरे से केवाड़ी खोलनी। हमरा के उ आवाज ऊपर के मंजिल ले आवत रहे। हम धीरे धीरे ऊपर चढ़ गईनी। अब उ आवाज औरी भीरी ले सुनाई देवे लागल। अब हम ओह आवाज के पीछा करत आगे बढ़नी तो सामने के कोठरी देख के हमार होश उड़ गई। उ तो हमार ससुर के कोठरी रहे।
जहवा ले लड़की के चिल्लाए के आवाज आवत रहे। हमार चेहरा के रंग उड़ गई रहे। हम वापस नीचे आ गईनी आ अपना कोठारी में आके अपन बढ़ल दिल के धड़कन पे काबू पाए लगनी। विक्रम यानी कि हमार ससुर के कोठरी से ऊ आवाज सुनल हम सोचियो ना सकत रही कि ऊ ऐसन हो सकेले। उनकर मेहरारू भी जिंदा ना रहली और ना ही फिर बियाह कैले। दुनिया के सामने ऊ कितना बढ़ रहले। तब ऊ आवाज हम अपना से बतियावे लगनी। हमरा दिल में उनकर प्रति बहुते इज्जत रहे। हम उनका बारे में ऐसन सोच भी ना सकत रहनी। हमार आँख ले लोर बहे लागल। हम अपना बिछौना पर बैठ के रोवे लगनी। हमार ससुर और मेहरारू लोग के साथे ना ना ई कैसे हो सकेला। गांव के लोग त उनकर बहुत इज्जत करेला। फिर ई सब का रहे, उनकर ई कवन रूप रहे जवन आज हम अपना आँख से देखले रहनी। हम अपन पूरा रात जाग के बितौनी काहे कि हम उनका बारे में ऐसन सोचियो ना सकत रहनी। सवेरे नाश्ता के बेरी ऊ ओही तरह बैठल रहले। हमार आँख देख के ऊ चाय पियत कहे लगले कि विराट हमरा पतोह से फोन पर बात नइखन कइले। तबे रो रो के आँख सूज गइल बा। हम उनका बात के कोनो जवाब ना देहनी तो खुदे मुस्कुराए लगले। अब फिर कहले कि विराट ओहिजा बहुते व्यस्त बाड़न, शायद यही ले फोन ना कर पाइल हुई हैं। हम उनका के कोनो जवाब ना देनी। आज उनकर चेहरा तक ना देखे के मन करत रहे। कैसन दोगला आदमी रहे। दिन में नेक और रहम दिल बनल रहत रहे और राती में इस सोच के हमार देह कापे लागल रहे। हम सोच ले रहनी कि हम उनकर पर्दाफाश करिए के रहब। बाकिर हमरा ई ना मालूम रहे कि हम अपना खातिर कितना बड़ समस्या पैदा करे जात बानी। रात में जब फेरू उहे आवाज सुननी तब फेरू उही कोठरी के बाहर चल गईनी। कोठरी के छेद ले देखे लगनी। ऊ 18 साल के लड़की रहली, गांव के लागत रही। उनकर दर्द उनका चेहरा पर साफ लौकत रहे। हाथ जोड़ के अपन इज्जत के भीख मांगत रहली। ऊ चीखत रहली, चिल्लात रहली। बाकिर हमार ससुर बेरहमी से ओकर दुपट्टा उतार के फेंक देले रहले। एकरा से बेसी हम ना देख सकत रही। हम पीछे मुड़ गईनी। हम कोनो तरह से ऊ रात कट ले रहनी। भोर होते विराट के फोन कईनी। हम कहनी कि रौरा हमरा से इतना बड़ झूठ बोलनी हा। रौरा कहनी कि हवेली में आत्मा बाड़ी सा, जबकि ऐसन कुछो नहीं खे। ऊ चिल्लाए के आवाज गांव के मासूम लड़किन के हा, जवन तोहरा बाबूजी के वासना के निशाना बन जाली लोग। हमरा मुंह में जवन जवन आवत रहे हम विराट के बोल देनी। हमार बात सुन के ऊ खिसिया गेले और कहले अपन जबान बंद रखिया, जैसे हवेली के सब लोग रख ले बा। ना तो तोहरा विक्रम के ताकत के अंदाजा नहीं खे, जान ले मार दी है ऊ तोहरा के। हम विराट के बात सुन के जितना अचरज में पड़नी उतना कम रहे। मतलब कि वो अपना बाबूजी के बारे में इस सब जानत रहले। हम फोन बंद कर देनी। बुराई होखत देख हम कैसे चुप रह सकत रहनी। हमरा के बस एगो सबूत चाहत रहे, काहे कि इहवा ऐसन केहू ना रहे जे विक्रम के खिलाफ एक शब्द भी बोली। यही से हम रात होखे से पहले बीमारी के बहाना बना के अपना कोठरी में बंद हो गईनी। हम जानत रही कि विक्रम कब ऊपर जाएले। यही ले हम अपना पीछे के खिड़की से बाहर निकल के पाइप के रास्ता ले ऊपर चढ़ गईनी। ओह घड़ी विक्रम के कोठरी के बाहरी के खिड़की खुलल रहे। हम ओही खिड़की से ओह कोठरी में पहुंच गईनी और ओह कोठरी के कोनो दूल्हा नियन सजावल गईल रहे। हम ओह खिड़की के लगे एगो कोना में लुका गईनी। रात के 2 बजे विक्रम ओह कोठारी में आके सामने सोफा पर बैठ गईलन। कुछ देर बाद उनकर नौकर शराब के बोतल ले आइले और इस सामने टेबल पर रख देले। हम अपन मोबाइल के कैमरा चालू कर देनी। तनकिए देरी बाद एगो 17 साल के मासूम लड़की ओह कोठरी में आयल। उ चिल्लात रहली। उ बार बार कहत रहली कि उनका परिवार के लगे जाए के बा। उ नौकर लोग लड़की के कोठारी के भीतर धकेल के कोठरी बंद करके चल गए। विक्रम आराम से सोफा पर बैठ के वह लड़की के लाचारी देखत रहले, जवन बहुते रोवत रही। उ किवाड़ी पीटत रहली। उ अपना के बचावे खातिर मदद मांगत रहली।
हवेली के बेजान दीवाल में जेकर चीख गूंजत रहे। ओहिजा के लोग एह अत्याचार पर पूरा तरह से चुप रहले। जब लड़की केवाड़ी बजा के थाक गई तो वो विक्रम के भीरी आके हाथ जोड़े लगली, कहे लगली कि विक्रम साहेब हमरा के छोड़ दीही, हमरा के जाय दीही, हम तहरा बेटी के उम्र के बानी, हमरा पर दया करी। उनकर बात सुन के हमार ससुर खिसिया के उठ गईले आ उनकर बाल पकड़ के कहर वाला आँख से देख के कहले, नीच जाति के लड़की तोहरा हमरा सोझा जीप चलावे के हिम्मत कैसे भइल? हम बतावत बानी हमरा सोझा बोले वाला के का करेनी। ई कह के उ लड़की के जोर से जमीन पर फेंक देहले और फिर गोड़ ले पेट पर मारे लगले। लड़की दर्द से बिलबिला उठल रही। हम ई सब ना देख पावत रही। पता ना हम अपना के कैसे काबू में क के खड़ा होके ई सब देखत रहनी। फिर उ आदमी लड़की के पकड़ के बिछौना पर फेंक देहलस। और जैसे ही उ अपन सिगरेट जरा के लड़की के चेहरा पर रख देहलस, हमहू लड़की के चीख के साथे हमरो चीख निकल गई। विक्रम तुरंते वहां से पीछे हट गए। हमार चीख सुन के उ समझ गए कि कोठारी में ओह लड़की के अलावे भी केहू औरी बा। एकरा ले पहले कि उ हमरा के खोजीते हम ओही खिड़की से बाहर निकल गईनी, बाकी शायद उ हमरा के देख ले रहले। हम कोनो प्रोफेशनल जासूस ना रहनी, हम एगो आम लड़की रहनी। हम ओही राह से नीचे उतर गईनी जो न राही ले आयल रहनी, बाकी अपना कोठारी के जगह हवेली के पीछे चल गईनी। हम उहवा जाके लुका गईनी। हमरा पूरा हवेली में हलचल महसूस होखत रहे। कई गो कदम के आहट सुनाई पड़ल। हम एगो घना झाड़ी में लुका गईनी। कई गो नौकर मसाल जरा के हमरा के खोजत रहले। हम तो सांस लिहल भुला गई रहनी। हमरा डर रहे कि अब हम पकड़ा जाए। कुछ देर बाद उ नौकर वहां से चल गए। जैसे ही उ चल गइलन हम राहत के सांस लेहनी। हम एगो पेड़ पर चढ़े लगनी जवन ए हवेली के दीवार से लागल रहे। उह पेड़ पर चढ़ के हम दीवार के दूसरा ओर देखनी तो देखनी उहवा घना जंगल बा। हम उहाँ कूद गईनी। हम ना जानत रहनी कि उह जंगल के पार करके हम कहाँ पहुँचब। बाकी हम लगातार दौड़त रहनी, भोर तक दौड़त रहनी। जैसे ही रोशनी भइल हम सड़क पर पहुँच गए रहनी। ठीक वही घड़ी शहर जाए खातिर एगो बस ओहिजा से गुजरत रहे। हम उह बस में बैठ गईनी। हम पूरा रास्ता अपना दुपट्टा से अपन मुंह छिपा के रख ले रहनी। शहर पहुँचते ही बाबूजी के दोस्त जे DIG रहले उनका के वो वीडियो दिखौनी। हमरा चलते उह गांव के ई घिनौना खेल के कहानी खत्म हो गई। विक्रम के संगे विराट भी पकड़ा गए। उ लोग गांव के जवान लड़किन के संगे गलत काम करके दूसरा देश में भेजत रहले। हम विराट ले तलाक ले रहनी, काहे कि हम ऐसा आदमी के साथे अपन जिंदगी ना गुजार सकत रहनी। हमरा खुशी रहे कि हमरा चलते बहुत लड़की बाच गई रही। धन्यवाद दोस्तन लोग के।